नाजरीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे ख़ैबर में ख़बर ॾींदा हलूं त ज़िले मटियारी जे कफ़ालत सेंटर उॾेरोलाल ख़ैबर, शेर मोहम्मद थोड़ा उॾेरोलाल स्टेशन, ॻोठ गाज़ी खान ऐं ॿियनि शहरनि में एजेंटनि पारां औरतुनि खे धिका ऐं मिलियल रक़म मां कटौती। इन मौक़े ते मुस्तहक औरतुनि मसामात समरीन, हाकिमज़ादी बिल्किस ऐं ॿियनि एहतजाज कंदे ॿुधायो त असीं सुबुह जो 8 वॻे खां आयूं आहियूं, पर हिते सेंटरनि जे अंदरि वेठल एहसास वारनि जे ॿाहिरि वेठल एजेंटनि तरफ़ां हिननि औरतुनि खे अंदर मोकले जल्द पैसा था ॾिना वञनि, जंहिं में मिलियल रक़म 12,000 मां 500 रुपया कटौती करे बाक़ी इन्हनि खे 11,500 रुपया ॾियनि पिया। नेटवर्क में प्रॉब्लम हो, जैसे कि नेट बिल्कुल स्लो बोले ने का पोइ नेट प्रॉब्लम जे करे सही तो मथां जो को केस भी स्लो आहे बिल्कुल। जब से जो बायोमेट्रिक करना हो, बायोमेट्रिक कोन तो थे वो कंप्लेन लिख के सामने मोकली की ताकि मसलो हल थिए ताकि 5 ॼणी आयूं, हुनखे 11,000 मिलिया, चए ते 1000 कटे तो ॾे था। ॿियो असांखे कोई ख़बर कोन भाई केतिरा कटे था केतिरा न। मुंहिंजा पुट नेट नथो हले, असीं सभु चाह पी थी वेठा हूंदी बस असीं इहो ई इंतज़ार आहे। माना हिते नेट नथो पियो हले? हा, चवंदा नेट नथो हले, असीं वेही रहिया आहियूं। ॿियो हो नेट हले, नेट हले, अञा त न कुझु नेट हले न कुझु, असीं आसरे में वेठा आहियूं। अछो ॾींहुं थियो आहे अची वेठा आहियूं, तंहिंमें अञा अचनि नथा ही चारा मुड़साल आया, तंहिंमें अञा मिशन न हली आहे। असीं हिते असांजूं नंढड़ा ॿार जहिड़ा कर असीं छॾे आया आहियूं, रोइनि पिया। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।